खिप्रो मां ख़बर ॾींदा हालु त खिप्रो में तकरारी केनालनि खिलाफ़ पैदल टार्च रैली कढी वई आहे। केनाल समूरा नामंज़ूर जा ज़ोरदार नारा हया पिया वञनि। साफ़ी बिरादरी ऐं जीए सिंध क़ौमी महाज़ जी अॻुवाणी में पेस्टिसाइड वर्कर्स शहरनि ऐं ॻोठाणनि पारां सीएनजी रोड खां शहीद चौक ताईं पैदल टार्च रैली कढी वई आहे। रैली जी अॻुवाणी हैदराबाद जो सीनियर साफ़ी इरफान अली बुगियो, आज़ाद कुंबर, मेहरान सिंधी, दोस्त अली भट्टी, सरमद अब्बास दर्स ऐं ॿिया करे रहिया हुआ। रैली में शरीक माण्हुनि जो चवणु आहे त समूरी सिंध सरापा एहतजाज बणियल आहे। सिंध जे माण्हुनि केनालनि खे रद्द करे छॾियो आहे, पर वफ़ाक़ ऐं पंजाब पंहिंजी होड़ ते क़ाइमु आहे। केनाल मंसूबो सिंध लाइ क़त्ल जो मंसूबो आहे। हिननि जो वधीक चवणु हो त सिंधु दरिया सिंध जे माण्हुनि जो जियापो आहे। पाणी खसियो वियो त समूरी सिंध बंजर थी वेंदी, सिंध जी ज़राअत तबाह थी वेंदी। हिननि जो वधीक चवणु हो त सिंध में अॻी पाणी जी खोट आहे। समुंड सिंध जी लखीं एकड़ ज़मीन गड़काए वियो आहे। हिननि जो चवणु हो त पंजाब सिंधु दरिया मथां नवां केनाल ठाहे सिंध जूं सरसब्ज़ ज़मीनूं बंजर बणाए चोलिस्तान जो रेगिस्तान आबाद करणु चाहे थो। हिननि जो चवणु आहे त वफ़ाक़ ऐं पंजाब पंहिंजी होड़ तां न लथो त हाणे सिंधी माण्हू मज़ामत बि कंदा। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।